अलविदा 2025 भलीकार 2026 न्यूज़ीलैंड के शहर ऑकलैंड में स्काई टावर से शानदार आतिशबाजी करे नए साल की आजियां। कुछ देर बाद सिडनी में नए साल की आजियां जो जश्न मल्हायो वेंदो। दुबई, पेरिस, लंडन और न्यूयॉर्क में भी नए साल की आजियां जो तैयारियों। इस्लामाबाद, कराची और लाहौर समेत सॼे मुल्क में रात 12 वगे शानदार आतिशबाजी करे नए साल की आजियां कई वेंदी। हवाई फायरिंग और वन व्हीलिंग ते पाबंदी। हवाई फायरिंग करने ते दहशतगर्दी एक्ट तहत केस दाख़िल किया वेंदो। खातून अव्वल आसिफा भुट्टो ज़रदारी जी शहरन के हवाई फायरिंग न करण की अपील। आसिफा भुट्टो चयो आहे त हवाई फायरिंग खुशी के आलमीअ में तब्दील करे सके थी, हवाई फायरिंग न कई वञे। क़ौमी असम्बली के स्पीकर अयाज सादिक और भारतीय परॾेही वज़ीर जयशंकर विच में मुलाकात। ढाका में बांग्लादेशी अॻूणी वज़ीर आज़म ख़ालिदा ज़िया की रहाइशगाह ते मुलाकात थी। जयशंकर पाण अयाज सादिक की सीट ते अची हथ मिलायो। कुछ मिनटन की ॻाल्हि ॿोल दौरान ॿिन्ही अॻवाणनि हिक ॿिए की ख़ैरियत मालूम कई। पाक भारत जंग बाद आला सतह ते ॿिन्ही मुल्कनि के अॻवाणनि की पहिरीं मुलाकात हुई। अयाज सादिक ख़ालिदा ज़िया के जनाज़े नमाज़ में शिरकत कई। संदसि पुट और धीउ सां भी मुलाकात करे ताज़ियत जो इज़हार किया। गुज़िरियल ॾींहुं बांग्लादेशी अॻूणी वज़ीर आज़म ख़ालिदा ज़िया 80 वरनि की ॼमार में लाॾाणो करे वई हुई। वफ़ाक़ी हुकूमत ॻाल्हियुनि लाइ PTI आॾो 8 फरवरी ते एहतजाज वारो सॾु वापसि वठण जो शर्त रखी छॾियो। वज़ीर आज़म के सियासी मामलनि वारे सलाहकार राणा सनावला चयो आहे त PTI ॻाल्हियूं चाहे थी त 8 फरवरी वारो सॾु वापसि वठे ऐं कमेटी ठाहे। असां ॻाल्हियुनि लाइ तैयार आहियूं। राणा सनावला चयो त असां तस्दीक कराई आहे त PTI बानी ॻाल्हियुनि लाइ राज़ी न आहे। ॻाल्हियुनि खां अॻु TORs मञी वठूं त पोइ ॻाल्हियूं छा ते थींदियूं। तहरीक इंसाफ़ के सेक्रेटरी जनरल सलमान अकरम राजा चयो आहे त ॻाल्हियुनि जो को भी माहौल नज़र न अची रहियो आहे। ॻाल्हियूं तॾहिं थींदियूं आहिनि जॾहिं बुनियादी उसूलनि खे मञियो वेंदो आहे। हवा में ॻाल्हियूं करण बेमाना आहे। PTI जो ॻाल्हियुनि लाइ के भी सख़्त शर्तूं न आहिनि। PTI बानी सां मुलाक़ात भेनरुनि जो हक़ आहे। PTI ते एतमाद नथो करे सघिजे। माज़ी में PTI ॻाल्हियूं ख़त्म कयूं। जेकॾहिं ॻाल्हियूं थींदियूं त PTI बानी जी आज़ादी ते का भी ॻाल्हि ॿोल न थींदी। PTI बानी पंहिंजी सज़ा भोगींदो। NRO न मिलंदो। KP जे गवर्नर फैसल करीम कुंडी चयो आहे त PTI सां ॻाल्हियुनि बाबति वफ़ाक़ी हुकूमत सां पीपल्स पार्टी जी का भी ॻाल्हि ॿोल न थी आहे। ॻाल्हियुनि बाबति राब्तो कयो वञे हा त चेयरमैन बिलावल भुट्टो बयान ॾे हा। 4 या 5 जनवरी का उत्तर जूं हवाऊं घुलण सबबि थधि में वाधि थींदी। मौसमियात खाते जो चवणु आहे त कराची में बरसात जो सिलसिलो ख़त्म थी वियो। हैदराबाद, सखर, लाड़काणो, मीरपुर ख़ास, नवाबशाह और ॿियनि इलाक़नि में बरसात बाद थधि में वाधि थी वई। टंडजान मोहम्मद, खैपुर, घोटकी, कशमोर, कंदकोट, उमरकोट, ठट्टो, सजावल, बदीन, छाछरो और नंगर पार्कर में भी वसकारो। बरसात बाद रोड रस्तनि ते पानी भी अची वियो। बिजली भी बंद। शहरनि के मुश्किलातूं पेश। पानी निकाल कराए बिजली बहाल करण जो मुतालबो। नैब अॼुकल्ह ख़ामोश आहे। केस भी न लॻी रहिया आहिनि। जस्टिस मुसरत हलाली जो नैब प्रोसिक्यूटर खां सवाल। नैब प्रोसिक्यूटर नासिर मुग़ल चयो त कहिड़ी ख़बर कुछ अरसे में नैब ख़ामोश न रहे। जस्टिस जमाल मदुखेल नैब प्रोसिक्यूटर नासिर मुग़ल के चयो त छा असांखे अदालत में सम्झो था। नैब प्रोसिक्यूटर चयो त अव्हां त आला अदलिया आहियो। जस्टिस जमाल मदुखेल चयो त हाणे असां आला अदलिया न आहियूं। सुप्रीम कोर्ट जवाबदार आमिर महमूद जे सही जी जांच पड़ताल लाइ फॉरेंसिक कराइण जो हुकुम ॾेई छॾियो। नैब के 15 ॾींहंनि अंदरि फॉरेंसिक कराए रिपोर्ट पेश करण जी हिदायत। मीरपुर ख़ास में लाशारी बिरादरी जी औरतुनि जो 3 ॾींहं बि ॻोठ ड्राहनि ख़िलाफ़ एहतजाज। क़ौम परस्त अॻवाननि, वकीलनि और शहरनि जी वॾे अंग में शिरकत। ज़िले इंतज़ामिया और पुलिस ख़िलाफ़ नारेबाज़ी। अॻवाननि चयो त चौधरी शहजाद के क़त्ल में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वञे। सॼो ॻोठ ड्राहे पट करण किथां जो इंसाफ़ आहे। शहदादपुर भरिसां शादी न कराइण तां पुट हथां पीरसन पीउ डंडा हणी क़त्ल। ॻोठाणनि जवाबदार के पकड़े पुलिस हवाले करे छॾियो। ॻोठ शेर ख़ान लग़ारी में जवाबदार अकबर लाखो डंडा हणी 60 वरनि जे पीरसन पीउ वारिस लाखो के क़त्ल कयो। लाश अस्पताल मुंतक़िल। पोस्टमार्टम बाद वारिसनि हवाले। मक़तूल जे पुट अली असगर लाखो चयो त भाउ अकबर लाखो जो ज़हनी तवाज़ुन ठीक न आहे। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार एतराफ़ कयो आहे त शादी न कराइण तां पीउ खे क़त्ल कयो। कराची बार जे सदर आमिर नवाज़ वड़ाइच एहतजाज जो सॾु वापसि वठी छॾियो। इजलास बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे आमिर वड़ाइच चयो त यूट्यूबर रजब भट्ट ऐं वकीलनि विच में 3 जनवरी ते ॻाल्हियूं थींदियूं। वकीलनि ख़िलाफ़ दाख़िल FIR ते का भी कार्रवाई न थींदी। ॻाल्हियुनि ज़रिए मसइलो हल न थियो त असांजो साॻियो ई मुतालबो हूंदो त यूट्यूबर ख़िलाफ़ वकीलनि जी फ़रियाद ते केस दाख़िल कयो वञे।
कराची में डबल डेकर बस सर्विस शुरू। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमुन ऐं नासिर हुसैन शाह डबल डेकर बस सर्विस जो इफ़्तिताह करे छॾियो। सुभाणे खां डबल डेकर बस मॉडल कॉलोनी खां ज़ैनब मार्केट ताईं हलंदी। शर्जील मेमुन चयो आहे त असांजी कोशिश आहे त कराची जे हर रोड ते डबल डेकर बसिस हलनि। ऐं वफ़ाक़ी हुकूमत जो नए साल जे मौक़े ते अवाम खे रिलीफ। 1 जनवरी खां पेट्रोलियम शयुनि जे अघनि में वरी लाथ जो इम्कान। हुकूमत आलमी मार्केट में कचे तेल जी क़ीमतुनि में लाथ सबबि ईंदड़ 15 ॾींहनि लाइ प्लान तयारु करे वरितो। ज़रियनि मूजिबि पेट्रोल जी क़ीमत में 10 रुपया 60 पैसा फ़ी लीटर ताईं लाथ जो इम्कान। डीज़ल जी क़ीमत में 8 रुपया 59 पैसा ताईं लाथ जो इम्कान। वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ पेट्रोलियम शयुनि जे अघनि में फेरफार जी हतमी मंज़ूरी ॾींदो।